अबे, तेहा बीड़ी पीथस का रे? माँ कसम बाबू, आज तक तो मैं बीड़ी छुए घलोक नहीं हों गा। ए ले धर 10 रुपया, जा एक कट्टा गोला बीड़ी लाबे। वाह, 2 रुपया अउ देना बाबू। काबर बे? वाह, गोला बीड़ी के रेट बढ़ गे हे गा। अतना में 10 रुपया में मेंगना बीड़ी आथे, गोला बीड़ी त 12 रुपया हो गे हे। साले, तो बीड़ी नी पियस का बे, तोला कइसे पता रे? माँ कसम बाबू, जनरल नॉलेज के किताब में पढ़े रहे हूँ मैं। एती आ, तोर जनरल नॉलेज निकालथों मैं हा। माँ कसम, अलकरहा टाइप के मारथस तेहा गा। एके झन मोर टूरा हावे, तेला दिन भर मारे रहिथस। मार मार के करिया कर डरिस बेचारा ला, कतेक गोरा रहिस तेला। बहुत बिगड़ गे हे साले ह। ए टुरा ल सुधारे बर एखर शादी करे लगही लगथे मोला। हाँ, मोर टूरा बर एकदम बने वाले टूरी खोजहूँ, बने रूपवती, गुणवती। तुमन दाई ओखर टेंशन मत पालो, टूरी तो मैं खोज डरे हूँ, लेकिन वो रूपवती अउ गुणवती नहीं है, गर्भवती है। भाग साली इहाँ ले, तोर पथरा मुड़ी कान ला फोड़ दूहूँ मैं हा। बैग पकड़ के कहाँ जाथस बेटा? तोर बाबू तो इसने पगला गतर के हावे। प्लीज मत जा बेटा, कहूँ जते गा। अरे दाई, ते तो जानथस मैं पगला आदमी के बात के टेंशन नहीं लो। ये तो स्कूल बैग हरे दाई, स्कूल जाथों मैं हा। ते फिर कैसे लेट हो गेस? अरे मैडम, ते मोर अतना इंतजार मत करे कर, ये टूरा मन ह गलत समझथे। बहुत बदतमीज टाइप के लइका हस ते ह। मैं ह तोर दाई रहितों ना, 2 दिन में सुधार देतों तोला। वाह दे रे, बाबू ल बताए लगही, ओखर तो फायदा हो गे। बैठ जा, बैठ जा, ताकतर के। माँ कसम सिर्फ तोर खातिर मैं बैठत हूँ, वरना अतना पन कोई मोर दूसरा कहि देतिस ना, वो जगह में मैं थूको घलोक नहीं। चलो ये बताओ लइका, टेटका काला किथे? गरीब वाले मगरमच्छ के लइका, जेला पोलियो ना पिलाए कारण कुपोषण के शिकार हो जाता है, उसे हम टेटका कहते हैं। तुमन बस टूरा हो, क्लास में टूरी मन सन गोठियाए बर आए रहिथो, है ना? कैसे करबे मैडम, हमन बिकट अलकरहा टाइप के गरीब हन मैडम। घर में टूरी मन सन गोठियाए बर मोबाइल नहीं है, तेकरे सेती क्लास में गोठिया लेथन मैडम। हे भगवान, का करों मैं हा? हे बताओ, बिजली कहाँ ले आथे? बिजली ह मैडम मोर ममा घर ले आथे। आय, कैसे रे? जैसे बिजली गोल होथे ना, तहन मोर बाबू ह किथे, "ए दे साले ह फिर बिजली ल काट दिस गा।" तुमन ला सवाल पूछे कोई मतलब नहीं है, तुमन पेपर में लिख के बताओ मोला। अबे बिलवा, ते का लिखथस उत्ता धुर्रा रे? मैं हा लिखथों भाई, ये प्रश्न अउ मोर सवाल के कोई संबंध नहीं है। अगर कोई सवाल सही निकल गे, तो काल्पनिक होही। भाई, ये वाले मुहावरा का अर्थ होथे यार? हाथ कंगन तो आरसी क्या? बिकट इजी बे, बिकट इजी। देख, जे ह टूरी मन ह हाथ में कंगन पहिन के स्कूटी चलाथे ना, ओला पुलिस मन आरसी नहीं मांगे। इहला किथे हाथ कंगन तो आरसी क्या। अबे, एखर मतलब का होही बे? I am going. मैं जावत हूँ। रुक जाना बे, कैसा अलकरहा टाइप के आदमी से कन बता के जाना भाई। अबे, एखर मतलब ये होवत हे, मैं जावत हूँ। अच्छा। अब वो मुही ला पूछबे का? वो टूरी मन ला घलोक पूछ तो जा तो। सुन ना नोनी, सुन ना वो। का होगे तोला? पटना कहाँ है, पटना? रोगहा गतर के, तोर बहिनी ल पूछबे। ए, कैसे नाराज होथस? वो तीसरा क्वेश्चन के आंसर कि पटना कहाँ है, तेला बता ना। ते पटना बिहार में है। आहा दे, त बिहार जाए लगही तोला पटाए बर वो। रोगहा गतर के। अबे, एखर आंसर बता तो, खोया और पाया में का अंतर है? बिकट इजी सवाल है भाई, बिकट इजी। खोया ह भाई मिठाई हरे, अउ पाया ह ना खटिया खुरा हरे। ए दादा, अलकरहा इजी सवाल रहिस भाई ये तो। अरे भाई, एखर आंसर का होही? सबसे ज्यादा बर्फ भारत में कहाँ गिरथे? सबसे ज्यादा ना भारत में बर्फ ना मोर बाबू के दारू के गिलास में गिरथे भाई। अरे बाबा, का सही जवाब है यार। अबे एला देख तो, इतिहास वाले क्वेश्चन ला भाई। ए, टीपू सुल्तान हा कब मरिस यार? टीपू सुल्तान हा कब मरिस हे? अपन आखिरी युद्ध में मरिस भाई।